लक्ष्मीनारायणाख्यं विदुनमनुभवत्यत्युदारान् विहारान् आरोग्यं भूतिमायुः कृतमिह बहुनादित्यनास्तावनं वः तत्तत्सद्यस्तमस्तं दिशरुजपुरुषोऽधित्यहेत्यक्षवर्ति ॐ यस्ते मन्योदिदत्वत्रधाजगदहमोदपुस्तरि विश्वमानुषगु आख्यामदासमार्यन्त्वया आदिदासहस्कृतेन सहसादहस्वदा मन्युरिन्द्रोः मन्युरेवासदेवो मन्युरुहोतावरुणो दातवेदाः मन्युं विधलीलते मानुषीत्या पाहिनो मन्यो तपसा तदोषाः अभीः मन्यो तपदस्तवीयान् तपसा जुटाविदेः शत्रून् ॐ रमग्नरे नमः यदास्तानमुद्वासयामि ॐ यज्ञेन धिक्नमैरन्तरेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्ने देहनाकं महिमानस्तरं देयत्र पूर्वे सात्यासन्ति देवाः शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च बोल यज्ञेश्वर भगवान की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। राजा रामचंद्र भगवान की जय। स्वामी जी महाराज की जय।